दादरी यही में लपेटा के गिर उग जाई। ऐसा रास्ता धो ले बनी कि हम भुलाइए गई कहीं ना कि कहीं जाए के रहेला ना तो हमरा संगे लिया के चलनी तो एगो हमार मरद बनन की कहन कि चल जा आजकल धान कटा गईल शॉर्टकट रास्ता धो के आ चल जाइबू। हम का शॉर्टकट रास्ता धो के चल जाइब कोई लोग तो नहीं खे कि पूछी ऐसा रास्ता बा न कि कौन मुआना लुचा लाफांगा भेटा यसन न त रास्ता के नाश्ता पड़ दे बना दियसन। कौन गांव होती हो सकेला गांव मर जाई न तो आदमी तो भेटैबे करी ओहने से पूछब कि हमारा रघुनाथपुर जाए के बा कौन रास्ता जाई भुलाइल ही बानी तो भुलाइले भटकल ध के चल जाई। बतावा साला कहीं का हम कहले रही ना कि आज हम बेचब के आए लेवे वाला आवत सा आहे तना देखा हमारा कुल हमके देख के जात न बनो साला कहीं का हेतना लेके चल गेला सा जा सा तो हनी के उलट दिया सा वो सही छोरा छोरा खइबा सा आगे ना सुकबा सा कब हां साला कहीं का 1000 कम हो गई हां 1 कुंटल कम उठौले बालो सा अब वो ही तवा नहीं का चावत जल्दी लेके खाए नहीं ए ए सुन तो भैया आंख भैया मत तो भैया कला पामा जीव जरेला हम फीलिंग गरेला हां फीलिंग हम गरेला हमके कुछ और का हां जाना पहचाना हम तेरा मेहमान ऐसा बात में हम भुला गइल बनी हां रास्ता भुलाई बनी हां हां आंख से दिखाई देला ना ई कौन गांव है ई आई गांव पटकवलिया है अच्छा ओ हरिया उजालनपुर है आई पाछवा हटे गचका के ले ही मतलब नदिया है पर गचका के ले ही ई कौन गांव है हां गांव के नाम कहां घर हो हम उत्तर प्रदेश ले होता नहीं जाइन पर रघुनाथपुर कहाँ रास्ता हो हम जानत नहीं जानत तो नहीं बता दी ना हां बता दी बताई बाकी भैया रघु पीछे आवत नहीं चला कहीं का देसी पियत पियत देखा तनी कि जनता के लंका मार देले बा तनी लेके आई तनी का तनी देही अरे न के दो गला कहाँ ची मांगता वे रे मुझका के आदमी ये समूह कारी तना का हैं ये समूह कारी है ना तो जानता रहा कि बिहार वाला हड़ा तो हम कुछ भी बोल देबो एगो बिहारी सौंपे बारी तक हां वो भी है हम नारी देबो खाड़ी हां तो जा गाड़ी देब न कि जुड़ा जीबो अरे गाड़ी देबू तर काली बनाई ले जाई चारा बांगाला 4 सिपहिया है जा हटा इकला जा हटा ही बता दी बता दी सुनी ना का यार बहुत महंगा देलो सर कहाँ छी आ उ कुल्ले हला के बाद ना सरवा कई का आदमी ढेर दिन ला दिए ना आ उसी से आवत चले तो हमारा के तंची ये खाली दे दे तो काम हो जाए देखा दिखाई अकेले में हैरान जान के ना ना शर्म जन बोला ना हम गुंडा ना है हम हीरो हैं सवा कई का ना तो शर्ट में देती हां वो ऐसा ना समझाब तोर दिमाग खराब बटे का खोल दी खोल के दही का खोल के दी से आवतन का लेके आते हो खामा है अब बैठ के पियती ला मारवा के बता देती रास्ता के चल जाइए कदम वही दुआरी पर कहती तो हमारी ई रिक्शा बा ऊपर छोड़ देते रवा के आइल बनी बिहार में हम वो खंबा लेके मेहरान जत बनी त पगल आइल बड़ा पियई के बात हमरा घरे अब घर गे हां ये मारा ऊपी में हां बॉर्डर पार करब तो ठीक है बा ना पकड़िया साहब अब वहां ले पी के तो पकड़ लिया पी के या मत ढ जिया ओ जरा तो बार हां कीरी बा तो हमका पियला पयौरी चाहेला का रात के का रख के चाहेला ये के रात भर पीना हां हां टूटे के ना चाहिए कदम हमके बतावा ना हमके बताओ बता दे अकेले रहो बानी महाराज हां अकेला ही बनी सवांग वांग ना हो जा ना काम धाम करो तो के बालू खींच सके ना जी बालू घिचलन हां
दूसर काम होता धान उनके अच्छा लदैया ये करे करवावेला। हाँ लदैया हाँ तो मतलब मेहनत के काम पाजी लदैया करवावेलन अच्छा माने लेलन धान गहूं ले ना ना हाँ बिक्री बाटा हाँ होला हाँ हाँ तो बता दे ई तो हमरा से बतियावत बतावत है ये नहीं के बता दे जब पैसे बोल छी हाँ बताइती तो हम चल न जेती नौवा बताइए खाली का नौवा रघुनाथपुर जाए अपन नौवा हमार नाम पुंजारो हो अरे गोरी फूला झाड़ी बालू अपन पापा के परी बालू हच हच मारा चालू कहरी यार सुनी कहता नहीं था बाबू ए बाबू बाबू अबे बाबू के बुला दे मामा बाबू बहुत बालू मफिया में बालू मफिया हाँ आज सारा दुनिया में अबे बिठवा ले हो उनका आगे तो हो ना तो मफिया दो कला बुला तू हमार बाबू करे ना चला कहीं का बुला ना के बाबू हमार बाबू और बना घरे पर और बोल दे चला जा तो डरा गोली चला भाई एक जापी बाल दम साला कहीं का जी चंचना गई और सही पाकाबू अब कौन सी चल जाए रोडवा ओकरा पर चलिए जे देखा तनी आवत है सकीना चलो चलो थक गई ई दुनिया में कैसन कैसन आदमी भरल बाड़न सही है ना कहलन आदमी कि सब आपन बना रहला तो सब बना रहला जब आपन बिगड़ेला तो कोई साथ ना देला क्यों क्या हुई कि आराम कर ली ना तब जाइब ओई हो दादा हम कहूँ कि गाड़ी धक चल जाइब आ बाजार में वो जले फोन करके बुला ले तब पता चलता कि हमारा नंदिए के मोबाइल स्विच ऑफ बा तो अब कैसे हम फोन लगाई केकरा कहाँ फोन लगाई बतियाई हम और कहतन कि शॉर्ट कट रास्ता धके चल जा और शॉर्ट कट रास्ता धके तो चले के चल लेकिन हम जाई कहाँ जौने हम भुला गई अच्छा आराम कर में पूरा दिन बाकी है बा ओहो हाँ मोटे कोई के पेठारी के काम लागल बा घरे छाती मारवाए के बा कोई उठाऊ वाला नहीं था घर का आदमी इतना हो गइल बा न ए ई कहा वो बैग हो लेके भागे के प्लान बा का कोनो के संगे तार के भगनी न जाओ तनी तो अब का पूरा झरले झूले बालू एकदम भागे के प्लान में की बना के कहाँ के प्लान बना के बालू है बैग उगले अच्छा ई रहता बहुत ते हरिया आइल बालू भुलाइल बनी भुलाइल बालू हाँ कि कोनो के बोलैले बालू है हरिया केकरा के बोलेले बनी कोई के नहीं जानते बालू के आजकल भौजइयो बाली सो न त कुल वैसने बाली सो तो हम वैसा ना हने हां तो कैसन हो हमरा जाए के बार रघुनाथपुर रघुनाथपुर जाए के बात ई बताओ है कुल है देखो तो के बगीचा हटे आ ई रास्ता ना हटे रास्ता बा हो हां वो तो बड़ी दूर बा रास्ता जाए खातिर रोड धरे के पड़ी उधर जाए खातिर कैसे कैसे बतानी बता दादी अब तारा के बताए के पड़ी जब तू अब कबो नहीं रहलू का ई रास्ता नहीं हम एत कोबो नहीं खियाइला कबो ना कोबो ना अबे न तू भुलाइल बालू हां अब देखो उन्हें रोड बा ठीक ना ओहरिया हां आ उहे रोड बा सीधा चली रघुनाथपुर चली हां जाए दीजी भगवान रवा के भला करस बता दे हनी हम कबे के ना तो कोनो के संगे भागे के प्लान नहीं ना हम भागे वाला नजर आवत नहीं आए देखो हम बियाहल बानी कुंवार थोड़े बानी आजकल दिन जमाना बड़ी खराब चलता भौजाई वाली सुनो मरद पे नहीं किस रहत ना देवरे के फसावत लिस तो नयरे के लबर लेके भाग जात लिस आजकल पहले लेखा नहीं थे तू भौजाई फसेले बड़ा का ना माने कोनी अब बैग ले बालू इतना झरले झूले बालू तो नहीं हम जात नहीं अपन ननद कहां ना तो हमनी के पूछला बटे हमनी के कोई ना पूछेला ना ना सिंगल नहीं जाए के तो ठीक है और तो ठीक बतनी पेठरिया आगो बोझा उठा दो हमरा के हां अब बैजा रहलू तो उठा दो अकेले उठी ना अब पर फजियत में तू बालू तो तंसी विचार मदद करनी तू हमार को दो नहीं ठीक है तरा उठा दे ए जे घर ह घरबा है का बा हमनी के अरे का करी हम बगैचा लौकता ना हौ वाला हां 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 लौकता
वही बगीचवा में एक जना रहल हवन न मदे उ बहुत कुटी कटावा वाला हा तो उनका से पूछनी है रास्ता उतना नाश्ता बना के फिर हम पड़ गल हवन बनते बालू तू जहाँ अकेला मर्द अकेला मेहरारू जहाँ देखे ना सन हाँ हमें लाख चुका दे काहे से कि गुड़ चीनी हन जगह गुड़ चीना लेकिन अपने घर में जिले वाले को दूसरी देखने से थक लगे जौन कन के तो अलग बात बा तू जनात नहीं कुल लेके बूढ़ लिखा है हम ठीक बनी ले वो जगह उठा देता हाँ नहीं उठाओ बताव हो भला कितना बढ़िया से बतियावत आ समझावत उठाओ बा मर्द को क्या तो नहीं है नहीं से आई है नहीं उठाओ